अस्सलाम वालेकुम। आपको अपने चैनल पर खुश आमदीद कहती हूँ। एक नई वीडियो के साथ आज फिर हाजिर हूँ। दूसरे दिन मुझे सुबह सुबह अकरम की कॉल आई। कॉल अटेंड करने पर मुझे महसूस हुआ कि वो बेहद परेशान था। बेख्तियार मेरा दिल अनजाने हादसे के तहत धड़क उठा। उसने मुझे बताया कि 2 घंटे पहले अली को पुलिस पकड़कर ले गई थी। उस पर हवेली के मुलाजिम डांगर ने खेत से डीजल इंजन पीटर इंजन जिसमें डीजल डालकर ट्यूबवेल चलाते हैं और फलों की चोरी का इल्ज़ाम लगा दिया था। अकरम ने मजीद बताया कि वो इस वक्त फैसलाबाद से निकल रहा है और कुछ घंटे बाद गांव पहुंच जाएगा। उसने मुझे भी फौरन वापस आने को कहा। मैं अपना दिल महसूस कर रह गया। अभी मैं गांव नहीं जा सकता था। मेरे हदशात दुरुस्त थे। मेरी और अकरम की गैर मौजूदगी में अली पर फिर से हाथ पड़ चुका था और इस दफ़ा चौधरी के मुलाजिम ने उसे पुलिस के जरिए उठवाया था। मैं जानता था कि हमारे इलाके का थानेदार चौधरी का नमकख्वार है और वो चौधरी के एक इशारे पर अली के जिस्म के बखिए उधेड़ कर रख देगा। पुलिस वालों की मार ऐसी हुआ करती है। मैं हद दर्जा उलझता चला जा रहा था। अभी जो करना था फौरी करना था, वरना अली पर केस बनाकर उसे बड़ी जेल भी भेजा जा सकता था। थाने में पड़ने वाली मार उसके अलावा बोनस थी। आखिर मैंने बॉस से मुलाकात का इरादा किया, लेकिन पता चला कि बॉस अभी दफ्तर पहुंचे ही नहीं। आखिर मैंने फ़ोन पर ही बॉस से बात की। जब बॉस को पता चला कि मैं फिर से गांव जाना चाहता हूं, तो बॉस ने यकसर इनकार कर दिया। उसके बाद बॉस ने फ़ोन भी बंद कर दिया। मेरी समझ में नहीं आ रहा था कि क्या करूं। चंद मिनट तक दफ्तर में कंप्यूटर पर काम करते हुए अचानक मुझे एक गैबी मदद हासिल हो गई। हुआ यूं कि गड़बड़ का रिकॉर्ड मेरे हाथ लग गया था और बॉस को होने वाले लाखों के जिस नुकसान का कोई भी सबूत नहीं मिल रहा था, उसका सबूत अचानक ही मुझे कंप्यूटर के रिकॉर्ड से मिल गया था। मैंने वो सबूत बॉस के सेक्रेटरी के हवाले किए और बॉस को भी इस बारे में मैसेज करके बता दिया। अगर आप ये नावल बिना सेंसर के पढ़ना चाहते हैं तो मेरे टेलीग्राम चैनल को फॉलो कर लें, जिसका लिंक डिस्क्रिप्शन में दे दिया गया है। शुक्रिया। अब मुझे यकीन था कि मेरा बिना छुट्टी लिए चले जाना बॉस को इतना नाराज नहीं करेगा। गांव पहुंचकर मैंने अकरम से मुलाकात की। उसकी जुबानी पता चला कि अली को पुलिस ने बहुत मारा था और टेडी को भी इस काम में मुलव्वस करके गिरफ्तार कर लिया गया था। यही नहीं बल्कि उस पर शुबा भी जाहिर किया जा रहा था कि वो इलाके के नवाब में होने वाली दीगर कई चोरियों में भी मुलव्वस था। मैंने अब इंस्पेक्टर से मुलाकात करने का फैसला किया। जब अकरम ने पूछा कि हम उसे मिलकर क्या फ़ायदा हासिल कर सकते हैं कि वो तो खुद चौधरी का नमकख्वार है, तो मैंने कहा जानता हूँ कि वो चौधरी का पालतू कुत्ता है, लेकिन मेरा मकसद चौधरी की इज्जत की धज्जियाँ उड़ाना है। अगर वो हमारे दोस्त पर इतना कहर बरसा रहा है तो उसकी झूठी इज्जत की कली भी तो खुलनी चाहिए ना। मैं उसे पूरे गांव में बदनाम करने वाला हूँ। अनकरीब अली और हया की इश्किया दास्तान गांव के बच्चे बच्चे की जुबान पर होगी और गांव वालों को मालूम हो जाएगा कि अली के साथ होने वाले सारे मजालम का जिम्मेदार चौधरी है और उसकी असल वजह क्या है। अली के साथ तो जो होगा होगा ही, लेकिन इससे चौधरी किसी को मुंह दिखाने के काबिल नहीं रहेगा अकरम, और हो सकता है उससे शायद गांव वाले भी अली का साथ देने पर तैयार हो जाएं। मैंने देखा कि अकरम मेरी इस बात से मुत्तफिक नजर नहीं आ रहा था। उसने हदशा जाहिर किया कि इससे तो अली पर और भी ज्यादा जुल्म शुरू हो जाएगा। तो मैंने कहा फिक्र न करो, इसका इंतजाम भी हो जाएगा। कुछ भी था, लेकिन एक बात तो मैंने सोच ली थी, चौधरी को अब गांव वालों के सामने सही मायनों में नंगा करने का वक्त आ गया था। दूसरी तरफ चौधरी की अजियतनाक कार्रवाई का राउंड मुकम्मल होने के साथ ही शकीला भी बेहोश हो गई। चौधरी एक मुकम्मल सांड था। उसने शकीला के साथ इस तरह से कार्रवाई की थी कि वो शादीशुदा होने के बावजूद कार्रवाई के दौरान ही बेहोश हो गई थी। चौधरी ने सांस दुरुस्त की, एक नज़र शकीला के खूबसूरत वजूद पर डाली और मुस्कुराने लगा। कुछ देर वो पंखे के सामने होकर बैठ गया। सख्त मुशक्कत के बाद उसका सारा जिस्म पसीने से शराबोर था। पंखे की ठंडी हवा से अपना पसीना सुखाने के बाद वो कपड़े दुरुस्त करके बाहर निकल गया। बाहर जाकर उसने डांगर को अपने साथ लिया और गाड़ी की तरफ बढ़ गया। डांगर को चंद हदायत देने के बाद चौधरी ने गाड़ी संभाली और वहां से रवाना हो गया। गाड़ी की पुश्त पर नजरें जमाए खड़ा डांगर ज़ेरे लब मुस्कुरा रहा था।
شہر کے ایک پرسکون گوشے میں واقع یہ فلیٹ چودھری ہی کی ملکیت تھا، جس میں اس کے چند خاص کارندے رہتے تھے۔ اسی فلیٹ میں موجود ایک بیڈ پر اس وقت بے ہوش شکیلہ موجود تھی۔ کچھ ہی دیر بعد کمرے میں ڈانگر داخل ہوا۔ اس کے چہرے پر ایک مکروہ مسکراہٹ کھیل رہی تھی۔ اس نے آتے ہی دروازہ بند کر دیا تھا۔ اس کی نظریں بیڈ پر موجود شکیلہ کے خوبصورت جسم پر ٹکی ہوئی تھی، جو اس کی آمد سے بے خبر بیڈ پر آڑی ترچھی لیٹی ہوئی تھی۔ ایسے لگتا تھا جیسے وہ اپنی مرضی سے نہ لیٹی ہو، بلکہ اسے زبردستی اس انداز میں بیڈ پر لٹا دیا گیا ہو۔ بیچاری شکیلہ، جو ایک وحشی مرد کی ظالمانہ کارروائی سے ابھی تک نیم بے ہوش پڑی ہوئی تھی، اور ابھی آدھا گھنٹہ بھی نہ گزرا تھا کہ وہ پھر سے ایک مرد کا شکار ہونے والی تھی، اور مرد بھی ڈانگر جیسا درندہ صفت تھا، جو بے رحمی اور درندگی اور بربریت میں چودھری سے بھی 2 ہاتھ آگے تھا۔ اور یہاں تو معاملہ بھی ایک جوان لڑکی کے جسم کا تھا۔ ڈانگر نے آتے ہی جگ سے پانی لے کر شکیلہ کے وجود پر انڈھیل دیا۔ شکیلہ ایک جھٹکے سے اٹھی، جیسے ڈر گئی ہو۔ ڈانگر اسے دیکھ کر زور سے ہنسا، جبکہ شکیلہ کی آنکھوں میں اسے دیکھتے ہی خوف کے سائے مزید گہرے ہو گئے۔ شکیلہ اور تو کچھ نہ کر سکی، اس نے زور زور سے رونا شروع کر دیا۔ ڈانگر اس کے پاس آ کر بولا، جتنا چاہے روتی رہو میری بلبل، یہاں تمہاری آواز سننے والا کوئی نہیں ہے۔ اس کمرے سے تمہاری آواز کبھی بھی باہر نہیں جا سکتی میری جان۔ اور شکیلہ کو اچانک چپ سی لگ گئی، گویا وہ لاشعوری طور پر یہی سوچ رہی تھی کہ شاید اس کے رونے کی آوازیں سن کر ہی کوئی یہاں آ جائے اور اسے بچا لے۔ لیکن اس بیچاری کو معلوم نہیں تھا کہ ایسا صرف فلموں اور کہانیوں میں ہوا کرتا ہے، حقیقی زندگی میں نہیں۔ حقیقت فلموں اور کہانیوں سے کئی زیادہ تلخ ہوا کرتی ہے۔ شکیلہ کو اچانک ہی ڈانگر نے دبوچ لیا۔ اس کے وجود سے ایک عجیب قسم کی بدبو آ رہی تھی، لیکن اس وقت شکیلہ کے لیے اس بدبو سے بھی زیادہ روح فرشا یہ احساس تھا کہ وہ ڈانگر جیسے غیر مرد کے ساتھ تنہا اس کمرے میں اس کی ہوس کا شکار ہونے والی ہے۔ شکیلہ نے دوبارہ سے مزاحمت کی، لیکن ڈانگر نے جواب میں چودھری سے بھی زیادہ تشدد شروع کر دیا۔ اس نے ایک ہنٹر نما رسی نکالی اور اس کے وجود پر برسا دی۔ شکیلہ مرغ بسمل کی طرح تڑپنے لگی۔ ڈانگر ساتھ ساتھ اسے دھمکاتا بھی جا رہا تھا کہ اگر وہ تعاون نہیں کرے گی تو وہ اسے اسی طرح مارتا بھی رہے گا۔ شکیلہ بری طرح سے پھنس کر رہ گئی۔ آخر اس نے حالات سے سمجھوتا کرنے کا فیصلہ کر لیا۔ اس نے خود کو ڈانگر کے حوالے کر دیا۔ شاید اس نے سوچ لیا تھا کہ جب آخر کار یہی مقدر ٹھہری تو پھر مزاحمت کر کے اتنا زیادہ تشدد کیوں برداشت کرے۔ چودھری کے سارے ملازموں نے دعوت اڑائی۔ آخر صبح کا سویرا پھیلنے سے ذرا پہلے سب لوگ شکیلہ کو اس کمرے میں بندی ہوئی حالت میں چھوڑ کر وہاں سے چلے گئے۔ صرف ایک ملازم موجود تھا جو شکیلہ کی نگرانی پر مامور کیا گیا تھا۔ شکیلہ اس وقت بھی بے ہوشی کی کیفیت میں بیڈ پر پڑی ہوئی تھی۔ ناول کا نیکسٹ پارٹ بہت جلد اپلوڈ کر دیا جائے گا۔ ہمارے ساتھ جڑے رہنے کے لیے بہت شکریہ۔ اللہ حافظ۔